जी नमस्कार, कैसन मानी रहुआ सब। उम्मीद करता नहीं अच्छा हो खब। पावर स्टार पवन सिंह के कहर जौन बा की बरकरार बा। लगातार गाना ब्लास्ट आ रहल बा, कुल पोस्टर भी आ रहल बा। सारा लोग के एकदम इंडस्ट्री के जौन बा की विरोधी लोग के हवा खराब बा। हवा खराब के मतलब कि केहू के एगो गाना आवता 3 बेर डिलीट हो जाता। पावर स्टार पवन सिंह के एगो गाना आइल बा ए बार फाइनली वेब म्यूजिक से, जौन की गाना कैसेट के नाम बा दुलरी मैरिया। दुलरी मैरिया कैसेट के नाम बा। फाइनली वेब म्यूजिक से आइल बा। हमनी के कहत रही सर जो वेब म्यूजिक से जौन गाना ई आवे वाला बा, जौन की पावर स्टार पवन सिंह चांदनी सिंह दोनों जना काम कइले वालो, बहुत ही बेहतरीन गाना बा। ए गाना पर बात कइल जाई, पूरा वीडियो से ऑडियो तकले सब चीज के क्वालिटी पर बात कइल जाई। बरकरार वीडियो में बनल रही। का कहें भैया गाना के बारे में? हम तो कहम कि पवन सिंह भक्ति के तो बादशाह हो, लेकिन ई टाइप के भक्ति मतलब 2023 में बहुत झकास काम भइल बा। जेंगा ई गाना जौन बा भैया, मतलब एमे जेंगा पवन सिंह हारमोनिया पे काम कइले बड़न, जेंगा मतलब जो सेटअप पीछे लागल बा ओइ पर खर्चा कइल गइल बा। ए टाइप के एल्बम, वेब म्यूजिक के एल्बम आवेला तो एकदम धांसू। अब फाइनली रवा सब इतना मानी कि वेब म्यूजिक के यहाँ कहे के मतलब जो वेब म्यूजिक पुदीना ई सब टाइप के गाना देले बा, यानी चलती डांस। अगर भक्ति गाना भी दीत तो डांस मूड के दीत, लेकिन ना, ई पावर स्टार पवन सिंह के ई गाना जौन बा कि बहुत ही मतलब भक्तिमय गाना बा। ई गाना सुनला के बाद से एकदम माने पूरा मन प्रसन्न हो जाता। अब माई के भजन के बादशाह रहल बड़े हमेशा से पावर स्टार पवन सिंह। रउआ सब लोग जानता, पूरा इंडस्ट्री जानता कि एक तरफा बाजे वाला पावर स्टार पवन सिंह बाड़े, चाहे वो कौनो महीना भक्तिमय गाना होके। तो भक्ति के गाना ही जौन जब रोशन सिंह विश्वास लिखेलन तो एगो अलगे चीज लिख देलन, ठीक बा। जेंगा रोशन सिंह विश्वास जेंगा जानल जाला कटाक्ष वाला लिखे के, इका बोला केहू के मतलब ना वाला लोकगीत टाइप के, ऑर्केस्ट्रा वाला टाइप के लिखे के जानल, लेकिन एंगा भक्ति गाना देखिए सबसे पहले बता दी कि भक्ति गाना रोशन सिंह विश्वास लिखले बड़ा बेहतरीन गाना लिखे ले। अब इनकर प्रियांशु सिंह के म्यूजिक बात वो सब जानते बानी। ऐसे हम कहनी कि एगो गाना इरवे क्या लेबू हो, वो रोशन सिंह विश्वास करोगे। और बहुत सारा गाना इनकर आइल बा, लेकिन रउआ सब इतना जान ली कि अब बुझा था जो वर्जन जौन बा की चेंज हो गइल बा। काहे कि अब डांस मूड के गाना विनय बिहारी जी लिखत रहे, आ स्लो मूड के गाना रोशन सिंह विश्वास लिखत रहे। एकरा पहले जौन गाना आई रहा जौन की माँ अम्बा भक्ति से, वो विनय बिहारी जी के लिखल गाना रहा, जौन की एकदम चलती मूड में रहा। लेकिन फाइनली गाना जौन रोशन सिंह विश्वास के लिखल आइल बा एकदम स्लो मूड के बा, बहुत ही बेहतरीन गाना बा। सेटअप में बहुत ज्यादा खर्चा भइल बा। अब वेब म्यूजिक से ये उम्मीद रहा कि इतना अच्छा गाना, इतना अच्छा प्रोजेक्ट बना के लेके आई। और वेब म्यूजिक से हो सकता है कि पवन सिंह के कोनो गाना, अब पवन सिंह का अभी विदाई गीत बाकी है बा। पवन सिंह के गाना अभी आवे वाला बा। अभी कई गो गाना कुली लाइन में बाड़ी सन, बाकी रहुआ सबके का ये गाना के सुन ओवरऑल बात कर जाओ गाना के, तो गाना बहुत बढ़िया बा, बहुत शानदार बा। में लोग एक्टिंगो बहुत अच्छा कइले बा, ऊपर से गायकी तो पवन सिंह के कोनो पूछे के नहीं। बाकी वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, लाइक करी, कमेंट करी, आपन राय जरूर बताई कि रउआ लोग के गाना जौन बा की दुलरी मैरिया कैसन लागल। वेब म्यूजिक पर बा, अगर नहीं देखले तो जाके देखी पावर स्टार पवन सिंह के गाना। कमेंट करके बताई, चैनल के सब्सक्राइब करके परिवार बड़ा बनाई। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार।